थे अतरो ही नी होस्यो, थारी औलाद अगर थे कीधी वे नी तो थने ठा पड़तो, थारी औलाद आबादी है, क्यों आ थारे जणियोड़ी है। क्लियर बोलूं मैं? कोई समान कोनी, समान रहता तो बात नी रहती। आ थारे खुद रे पेट री औलाद है, आ थारे सौतेली औलाद है, ये थे दो भेदभाव थे कीधा। वो है भेदभाव। क्लियर जी, क्लियर। थे फैशन डिजाइनर रो हाँ भरियो, थारे खाली छोरी लावणी थी घर में, फैशन डिजाइनर थे हाँ भरियो तो क्यों नी बनाई कोनी? हाँ? थे भाई, छोरी ने खाली अने आदमी रे, लावणी थी, अने आदमी मैं रिपोर्ट दूं, अने आदमी मैं रिपोर्ट दूं के मतलब गधा रे ज्यूं काम करनो दुकान मांयने, 1 रुपयो हाथ में कोनी, रोटी खावणी हाथ में कोनी, चा पाणी हाथ में कोनी, और नी वण बच्ची रे हाथ में आता। वा बच्ची वण दन फोन करने कहती के जीजी, वा कहती के जीजी आज मारे घर मेहमान आए तो मैं चा पी दूं। बोलो, एड़ो कोई थे, कोई परिवार वाला एड़ो कोई कीधो कनाती, या करो थे? मारे तो शर्म आवणी चाहिए थाने नक वडो। अरे थे तो जीवता ही मरियोड़ा आदमी हो, इंसान कोनी थे। थारो शकल देखने मारे तो रोटी नी मिले। अगर कोई शकल देख दी तो आज रे बाद कहीं रोटी नी मिलेला, मैं केवूं थाने तो। एड़ो काम कीधोड़ा ना मुंडो देख दियो, वने रोटी नी मिलेला, हैंग भूखो रहेला मारे। ये एड़ो काम कीधोड़ा आदमी है। अरे एक सा मेहमान आता जण दन छोरी ने सा मिलती। अरे वा फैशन डिजाइनर कीधोड़ी, वा वणे बाप कने, वण टाइम बहुत अच्छा था, मगजी ने आप हैंग जानता हो। वण टाइम एक टाइम में मगजी नाम थो, वा वण हिसाब ऊं रियोड़ी है, वा केड़ा कल्चर वो जीवियो वणे थियो ने, वणे बाद में नरक बना दियो जी ये कल्चर ने। वा जेड़ा ही कपड़ा दीधा, जेड़ा ही केड़ी कीधी, जो भी वा पूरा एडजस्ट कीधा, वणा बाद में लास्ट में ये नेक लगा दियो बोलो। अब मैं चार बूढ़ियों ने एक वही केवूं, वीडियो रिकॉर्डिंग वे रियो है। अगर आप अने समाज रे मायने कोई एक्शन नी लो, तो आपा समाज रे तरफ बूढ़िया हो, कोई बात रे आपने एक्शन लेनो ही लेनो, बहिष्कार वेनो ही वेनो, तो ही वेनो, नहीं तो कोई आ झूठ भी सच भी सामने आप रे। बिल्कुल नहीं साहब, डिप्लोमा डिग्री कीधोड़ी साहब बच्ची यार। अरे बच्ची डिग्री कीधी तो रुपया कितना लागे? अरे आज यूकेजी एलकेजी में आपको भर्ती कराओ नी भाई साहब, आज यूकेजी एलकेजी में भर्ती कराओ तो रुपया 50,000 से जे। वणे बाप, वणे द्वारा वणे डिग्री कराई बच्ची ने। वणे डिग्री कराई, वणी कोई अहमियत ही कोनी थाने। कतरा पइया कीधा भाई, कीकण कीधो भाई। पढ़ी लिखी छोरी। अरे आजकल तो एड़ी छोरी है, आजकल तो समाज में एड़ी है कि जणा ने बेड माथे सा ले जान देनी पड़े। वा छोरी एड़ी नहीं आती बोलो। अरे आदमी एजुकेट ने भी फोन भी नहीं लाके दे सके। फोन नहीं देता है। आ मारवाड़ की जगह फोन है तो हाथ में। लागो। आजकल नहीं, टाबर फोन दे, अरे मैं तो आ मारवाड़ की नी, आ मारवाड़ की सा भाई, आ मारवाड़ की तो फोन दीधो ने, आ बस में ट्रेवल कीधो, चाहे ट्रेन में कीधो, बस में कीधो, चाहे ट्रेवल कीधो, कार में कीधो, पण फोन नहीं दीधो, मारवाड़ की बोलो। फोन नहीं दीधो, 6 महीना के बाद में बैटरी सेव लाइन फोन जाना पड़ेगा, आज फोन ले। जाने बजे। अरे, तो ही वा बच्ची कदी कीधी? वा बच्ची बैठी। वा बच्ची बैठी कदी? बोलो, अपने एरिया में फोन बात एक्शन डाल दे। तू मारवाड़ की जान बच्ची ने फोन नहीं दीधो। एकली ने मेली। इन्हों लोगों ने कहीं टाइम कोनी कि उन्होंने रुपया कमाना के। उन्होंने रुपया कमाना, खाली रुपया वाला है। बच्ची वाली कोनी थी। मन हाथे कनी एक आदमी भेजो थे, फोन नहीं दीधो तो। मन बच्ची ने एकली मेला मारवाड़। भाई, आप कुछ इंचार्ज नहीं है तो। अरे, वन कने फोन है तो वन हाथे गया नहीं गया वन, लेकिन एक बात सच है, थे हाल झूठ सको मती। 100% सच है, थे फोन नहीं दीधो, वनो फोन दिना वास्ते डॉक्टर दिनेश जी बाटे खड़ा, कतरा पे ट्रांसफर कीधा? कीधा, कीधा। और वे कोई बोलियो कि मारा अगर हाथ में, मारा पर्स में पे वे तो मारा how 1 रुपयो मारे नहीं राखे बोलो। एड़ी कोई how वे? कदी देखी, कदी, कदी हुणी हो? एड़ी हो। वने हाथ में जण एक आई कीधो सा। ये नारायण भी आया, 500 रुपया दीधा जको, ये नहीं देख के बोलने बा राख दिया। बा फोन कियो, मैं एमपी नगर गयो सा लारे। के जीजू थे बढ़िया कीधो के मारी how पे नहीं देखिया। ये मारे 500 रुपया मारे सोरा वास्ते दवाई पानी काम आई बोलो। बोलो। एड़ी नरक बनाई दी थी जिंदगी बोलो। हमारे कोई कमी राखी है? ये डॉक्टर दिनेश जी 5000 ट्रांसफर करने वाला बैंक में, क्योंकि उन्होंने ठा पड़ जा, बैंक में पड़ी तो देखे कोनी के, तो ठा नहीं पड़े। तो बैंक ट्रांसफर कीधा, उन्हें फोन धरायो। अन लोगों ने फोन धराने वास्ते नहीं आता। और आ तो बिल्डिंग हाथे नहीं हाले कोई, आ बिल्डिंग अटी पड़ी रही, ने थे ही अटी रहो एक दिन। थाने थोड़ो विचार करनो थो। अरे वो काम कीकन करो मैं बोलो, हैं? हमें आप एक समाज में हाथ जोड़ने विनती, मैं दो बार बोल के हूँ, कोई दो चार जना बूढ़िया हिम्मत करो, समाज रे मायने सबक सीखनो वेणो बहुत जरूरी है। अगर आप फिर भी हुणो और अनहुणिया करो, कान में तेल घालो, वो गलत है। वो वीडियो है। काले दिन खाली बैंक बैठी राते वेरा आज, आज मारी भी हो, काले मारा हाथ में। आज समाज रा सब बड़ा पदाधिकारी हैं अठे आप हो। हाँ। आप सब अठे हो, अबार नी वेता, आप उपस्थित हो, आप एक्शन लो और आप बोलो मने। आप बोलो, कोई डर रो काम कोनी सा।